अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि ताला वबरकातुहू। दोस्तों, आज मैं आपको एक ऐसे शख्स की कहानी सुनाने जा रही हूँ जिसके सीने पर तपते हुए पत्थर रखे गए, जिन्हें जलती हुई रेत पर घसीटा गया, लेकिन उनके ईमान में ज़र्रा बराबर भी कमी नहीं आई। एक ऐसा गुलाम जो बाद में इस्लाम का पहला मुअज्जिन बना, एक ऐसी आवाज़ जिसे सुनकर मुसलमानों के दिल को सुकून मिलता था। ये कहानी हज़रत बिलाल बिन रब्बाह रज़ी अल्लाह अन्हा की। हज़रत बिलाल रज़ी अल्लाह अन्हा हफ्सा नस्ल के ताल्लुक़ रखते थे। उनकी वालिदा का नाम हमामा था। वह मक्का की ग़ुलामी की ज़िंदगी गुजार रहे थे। उनके मालिक उमैया बिन खल्फ थे, जो इस्लाम के सबसे बड़े दुश्मनों में से एक था। उस दौर में मक्का के लोग बुतों की पूजा करते थे और एक अल्लाह की इबादत को पसंद नहीं करते थे। जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने लोगों को तौहीद की दावत दी तो बहुत कम लोगों ने शुरुआत में इस्लाम कबूल किया। उन्हीं खुश नसीब लोगों में से हज़रत बिलाल रज़ी अल्लाह अन्हो भी शामिल थे। बिलाल रज़ी अल्लाह अन्हो ने जब कुरान की आयतें सुनी तो उनका दिल गवाही देने लगा कि यही हक है। उन्होंने चुपचाप इस्लाम कबूल कर लिया, लेकिन ये बात ज़्यादा दिनों तक छिपी न रह सकी। जब उमैया को मालूम हुआ कि उसका गुलाम मुसलमान हो गया तो वह आग बबूला हो गया। उसने फैसला किया कि बिलाल को इतनी तकलीफ़ दी जाएगी कि वह इस्लाम छोड़ दे। मक्का के दोपहर का वक्त, रेगिस्तान की रेत आग की तरह तप रही थी। उमैया अपने नौकरों को हुक्म देता और बिलाल रज़ी अल्लाह अन्हो को खींच कर खुले मैदान में ले जाया जाता। उन्हें बिना कपड़ों के तपती हुई रेत पर लिटा दिया जाता। फिर उनके सीने पर बहुत बड़ा पत्थर रख दिया जाता। उमैया कहता, मोहम्मद का इनकार कर दो और हमारे बुतों को मान लो। लेकिन बिलाल रज़ी अल्लाह अन्हो की ज़ुबान पर सिर्फ एक ही आवाज़ निकलती, अहद अहद, यानी अल्लाह एक है। जितनी तकलीफ बढ़ती उतनी ही बुलंद उनकी आवाज़ होती, अहद अहद। एक दिन हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह अन्हो वहाँ से गुजरे। उन्होंने बिलाल की हालत देखी, उनकी आंखें नम हो गई। उन्होंने उमैया से कहा, क्या तुम्हें अल्लाह का खौफ नहीं? मगर उमैया ने मजाक उड़ाया। तब हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह अन्हो ने बड़ी रकम देकर बिलाल रज़ी अल्लाह अन्हो को ख़रीद लिया और फ़ौरन आज़ाद कर दिया। आज एक गुलाम आज़ाद हो चुका था, लेकिन हकीकत में आज़ाद तो उसका दिल पहले ही हो चुका था। जब मुसलमानों ने मदीने की तरफ हिजरत की तो बिलाल रज़ी अल्लाह अन्हो भी वहाँ पहुँचे। मदीने में पहली इस्लामी समाज की बुनियाद रखी जा रही थी। मस्जिद नबी की तामीर हो रही थी। हर सहाबी अपनी हैसियत के मुताबिक काम कर रहा था। बिलाल रज़ी अल्लाह अन्हो भी पूरी मेहनत और मोहब्बत से इस काम में शरीक थे। एक दिन नमाज के लिए लोगों को बुलाने का तरीका तय किया जा रहा था। किसी ने घंटी का मशवरा दिया, किसी ने बिगुल का, लेकिन फिर अजान का तरीका पसंद किया गया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बिलाल रज़ी अल्लाह अन्हो को बुलाया और फरमाया, बिलाल खड़े हो जाओ और अजान दो। बिलाल रज़ी अल्लाह अन्हो खड़े हुए और फिर वो आवाज़ बुलंद हुई जिसने तारीख बदल दी, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। मदीने की फ़िज़ाएँ गूंज उठी। मुसलमानों की आंखें खुशी से भर आई। जब गज़वाए बद्र का वक्त आया तो बिलाल रज़ी अल्लाह अन्हो भी मैदान में मौजूद थे। यही वह जंग थी जिसमें मुसलमानों की तादाद बहुत कम थी, मगर अल्लाह की मदद उनके साथ थी। बिलाल रज़ी अल्लाह ने बहादुरी से हिस्सा लिया और इस्लाम की पहली बड़ी फतह हासिल हुई। बिलाल रज़ी अल्लाह अन्हो की सबसे बड़ी पहचान उनकी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बेपनाह मोहब्बत थी। वह हर वक्त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत के लिए तैयार रहते। उनकी खुशी में खुश होते, उनके गम में गमगीन हो जाते। फिर वो दिन आया जिसने पूरे मदीने को रुला दिया। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दुनिया से पर्दा फरमा गए। मदीने पर सन्नाटा छा गया। बिलाल रज़ी अल्लाह अन्हो टूट गए। जब अजान खड़े होते और अशहदु अन्ना मोहम्मद रसूल अल्लाह तक पहुँचते तो रो पड़ते। उनकी आवाज़ भर्रा जाती, आंसू रुकते नहीं थे। कुछ अरसे बाद उन्होंने मदीना छोड़ दिया। कहा जाता है कि उन्हें हर जगह अपने महबूब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की याद आती थी। उन्होंने अपनी बाकी ज़िंदगी अल्लाह की राह में गुजार दी और आखिरकार उनका विसाल हो गया। लेकिन उनकी आवाज़ आज भी दुनिया भर के मस्जिदों में गूंजने वाली अजान की याद दिलाती है। दोस्तों, हज़रत बिलाल रज़ी अल्लाह अन्हो की ज़िंदगी हमें सिखाती है कि ईमान की ताकत हर मुश्किल से बड़ी होती है। सब्र करने वालों को अल्लाह बुलंद मकाम देता है। सच्ची मोहब्बत इंसान को वफ़ादार बनाती है। अल्लाह के लिए दी गई कुर्बानी कभी ज़ाया नहीं जाती। हज़रत बिलाल रज़ी अल्लाह अन्हो ने अपनी ज़िंदगी के आखिरी दिन दिमाश्क यानी सीरिया में गुजारे।
جب آپ کا وقت وصال قریب آیا تو ان کی بیوی ان کی تکلیف کو دیکھ کر رونے لگی اور کہنے لگی، ہائے کتنا بڑا غم ہے۔ حضرت بلال رضی اللہ نے مسکراتے ہوئے فرمایا، غم نہیں بلکہ خوشی کا وقت ہے۔ کل ہم اپنے محبوب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم سے اور ان کے صحابیوں سے ملیں گے۔ حضرت بلال رضی اللہ کا وصال 20 ہجری، کچھ روایت کے مطابق 60 سال سے زیادہ کی عمر میں ہوا۔ دمشق کے باب الصغیر قبرستان میں دفن کیا گیا۔ حضرت بلال رضی اللہ کی وفات کی خبر جب مدینہ منورہ پہنچی تو پورے مدینے میں ایک غم کی لہر دوڑ گئی۔ حضرت بلال صرف ایک صحابی نہیں تھے بلکہ وہ مؤذن رسول، اللہ کے رسول کے مؤذن تھے۔ صحابہ کرام جب بھی انہیں یاد کرتے ان کی آخری اذان یاد آ جاتی۔ حضور صلی اللہ علیہ وسلم کے پردہ فرمانے کے بعد حضرت بلال نے مدینہ چھوڑ دیا تھا کیونکہ وہ حضور صلی اللہ علیہ وسلم کے بغیر مدینے میں رہ نہیں پا رہے تھے۔ جب بھی اذان دینے کھڑے ہوتے، اشہد ان محمد رسول اللہ پر آ کر ان کا گلا رک جاتا اور وہ رو پڑتے تھے۔ امیر المومنین حضرت عمر فاروق رضی اللہ عنہ جو حضرت بلال رضی اللہ کو سیدنا کہہ کر پکارا کرتے تھے، اس خبر کو سن کر بے حد غمگین ہوئے۔ انہوں نے فرمایا کہ آج اسلام کا وہ ستارہ ڈوب گیا جس نے سب سے پہلے توحید کی آواز اس وقت بلند کی جب کوئی بولنے والا نہیں تھا۔ حضرت بلال رضی اللہ کے مرنے کے بعد کئی صحابہ اور تابعین نے انہیں خواب میں دیکھا۔ اسلام میں سچا خواب نبوت کا ہی ایک حصہ ہے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے اپنی زندگی میں ہی فرمایا تھا، بلال میں نے جنت میں اپنے آگے تمہارے قدموں کی آہٹ سنی۔ وفات کے بعد ان کا یہی رتبہ برقرار رہا۔ روایت ملتی ہے کہ ایک بزرگ نے حضرت بلال کو خواب میں دیکھا، خواب میں بے حد حسین جنتی لباس میں دیکھا اور پوچھا، آپ کے ساتھ یہ معاملہ کیا ہے؟ حضرت بلال نے مسکراتے ہوئے جواب دیا، اللہ نے مجھے میری اس اذان اور اس صبر کے بدلے جنت کی اعلیٰ نعمتیں عطا فرمائی ہے جو میں نے مکہ کی گرم ریت پر جھیلی ہے۔ حضرت بلال رضی اللہ نے اس دنیا سے جانے کے بعد ان کی چھوڑی ہوئی میراث قیامت تک کے لیے زندہ ہو گئی۔ آج دنیا کے کسی بھی کونے میں جب بھی اذان ہوتی ہے لوگوں کو حضرت بلال یاد آ جاتے ہیں۔ انہوں نے جو طریقہ اور جس سوز سے اذان دی وہ قیامت تک کے مؤذن کے لیے ایک مثال بن گئی ہے۔ انہیں سردار المؤذین کا لقب ملا۔ حضرت بلال ایک حبشی غلام تھے لیکن اسلام نے انہیں وہ مقام دیا کہ انہیں مرنے کے بعد بھی قیامت تک کے لیے ان کا نام عزت اور احترام سے لیا جاتا ہے۔ ان کی کہانی نے دنیا سے ہمیشہ کے لیے کالے گورے کا فرق مٹا دیا۔ حضرت بلال رضی اللہ کے اس دنیا سے جانے کے بعد کی کہانی ہمیں یہ سکھاتی ہے کہ انسان کا رتبہ اس کے جسم یا رنگ سے نہیں بلکہ ان کے تقوی اور اللہ رسول کی محبت سے ہوتا ہے۔ حضرت بلال کی پوری زندگی اور ان کی موت صرف اور صرف حضور صلی اللہ علیہ وسلم کی محبت میں ڈوبی ہوئی تھی۔ وہ مرتے وقت بھی خوش تھے کیونکہ وہ اپنے محبوب سے ملنے جا رہے تھے۔ حضرت بلال رضی اللہ آج ہمارے بیچ نہیں ہے لیکن ان کی دی ہوئی عہد اللہ ایک ہے کی صدا اور ان کی اذان کی گونج ہر مسلمان کے دل میں ہمیشہ زندہ رہے گی۔ اللہ ان کے درجات کو مزید بلند فرمائے، آمین۔